जी नमस्कार, कैसन बानी रउआ सब। उम्मीद करतनी अच्छा होकम। आज दोनों भाई बानी से तो बहुत बड़का अपडेट लेके आइल बानी सब पावर स्टार पवन सिंह के गाना के बारे में, खेसारी लाल यादव के डंस मूवी के पहले टीजर ट्रेलर के बारे में, गाना के बारे में, टीजर के बारे में बात कर जाए। पवन सिंह के रिकॉर्ड के बारे में बात करेंगे। पवन सिंह के जैसे कि काला ओढ़नी के रिकॉर्ड बनल बा, लेकिन ओकरा बाद एगो औरी बवाल करे वाला बने। देखी भोजपुरी में पवन सिंह के सामने किनहू टीके वाला नहीं खड़ा। आज पूरा वीडियो में ये बात एकदम बवाल। लेकिन एगो बात हमरा के बताई, पावर स्टार पवन सिंह के काला ओढ़नी इतना कम दिन में जौन बा की 1 करोड़ से ज्यादा व्यू चल गइल बा। ओकरा बाद अभी तक ट्रेंडिंग हर जगह ट्रेंड करता। आ पूरा हिंदुस्तान के कलाकार अपने पिछुआ के दम लगा लेल बड़े, तब वो पवन सिंह एके नंबर पे बड़े। देखी ई दर्शावता नु कि भोजपुरी में अगर केहू अच्छा कर रहल बा, केहू अच्छा रउआ बताई जे लोग 30 लाख में फिल्म बना लेला, पवन सिंह 50 लाख में गाना बनौले बड़े। क्या कहें 25 लाख खाली लागत लागल बा आर्टिस्ट के छोड़ के। ठीक बा, पवन सिंह के छोड़ के, क्वीन साली के छोड़ के, मेहता जी के छोड़ के, मेहता जी के छोड़ के। तो आप लोग समझिए जे लोग 30 लाख में फिल्म बना लेता। 10 लाख रुपया में तो 5 लाख रुपया हीरोइन के, 2.5 लाख हीरो के, उसमें से मिला जुला के 30 लाख में फिल्म बन गई। लेकिन 3 मिनट के गाना 50 लाख में बनल बा। तो भाई भोजपुरियों में गाना अगर महंगा बने तो गाना चली। ई हकीकत बा। देखी बहुत लोग क्या करता कि जैसे कि छाप के पैसा कमाए वाला, लेकिन भोजपुरी में अगर केहू नया करता तो पावर स्टार पवन सिंह। आ यही से रिकॉर्ड बनैले। पवन सिंह के जे डायरेक्टर हुए जे विभांशु तिवारी नाम है, वो आके कहले बड़े कि जब मैं जितना गाना पवन भैया के मैं बनाया हूँ, उसके बाद से भोजपुरी में 15 गाना स्टार लोगों को हमारा थीम चोरी कर करके बना है। अरे तो पवन सिंह के लकीर पर सब जना रेंगवे कर लो। पवन सिंह के गाना तो चोरीबे करी लो, बिना पवन चली कौन। ठीक बा, एगो चीज और भावे, एगो सड़िया गाना आई रहे। ठीक बा, सड़िया गाना आई रहे पवन सिंह के 200 मिलियन होखे वाला बा। कुछ है लगभग 2-3 महीना भइल होई गाना आइले 200 मिलियन होखे वाला बा। आदि शक्ति से तब भाई एगो आदि शक्ति से गाना भी बाजता है, एगो शिल्पी राज के। वो शिल्पी राज के छोड़ी ना, शिल्पी राज के गाना चोरावल गाना हमारा। हेमा पांडे की केहू बानू उनकरे गाना चोरा के शिल्पी राज गइले। बड़ी सिंपल बात बा तब भाई पावर स्टार पवन सिंह आपका भाई, आपका शेर जो है कि गर्दा मचाए एकदम दहाड़ रहा है। भाई देखो ट्रेंडिंग सेक्शन को कोई हो, पवन सिंह के दबदबा बा, पवन सिंह के जलवा बा हर जगह। सड़िया गाना 200 मिलियन होके वाला बा। जल्दी से जाके आदि शक्ति पर देखो लो, जल्दी से ओकरा के 200 मिलियन करा लो। बाकी वीडियो के खूब ज्यादा शेयर कर लो। ये तनिया सा है पर काला ओढ़नी 2 पार्ट 2 के बारे में बात कर दी। देखिए बहुत जल्दी आई। देखो कैसे कि क्वीन साली जब इंटरव्यू देते रही तो क्वीन साली कहवी कि अगर एक ज्यादा से ज्यादा प्यार मिलता तो अब कितना 5-6 दिन भइला 10 मिलियन पार हो गइल बा। तक भोजपुरी में केनहू कइले बड़ा। तो भाई लोग चोरावे में भोजपुरी के बर्बाद करे में खत्म। भोजपुरी तो बदनाम बा। पवन सिंह को बाड़े जिन नाम मान सम्मान रखले बड़े।